नमस्कार, मैं हूं आरजू अंसारी और आप देख रहे हैं राष्ट्रीय जगत विजन न्यूज। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ने अपने निवास पर आज गोवर्धन पूजा का आयोजन किया। इस अवसर पर उन्होंने भगवान श्री कृष्ण की पूजा अर्चना की और गायों को अन्नकूट करते हुए देखा गया। इस दौरान भूपेश बघेल ने कहा कि हमें प्रकृति के साथ मिलकर रहना चाहिए और उसका सम्मान करना चाहिए। प्रकृति के साथ खिलवाड़ नहीं करना चाहिए। साथ ही उन्होंने सरकार पर निशाना साधते हुए कहा कि साय साय सरकार ने सब कुछ खत्म कर दिया है। बिजली महंगी हो गई है और व्यापारी से लेकर किसान तक सभी परेशान हैं। किस्त वगैरह मिलत रहिसे तो देवारी तिहार मना लेत रहिसे, दवाई पानी खर्चा के व्यवस्था हो जात रहिसे, लुवई टोरई के व्यवस्था हो जात रहिसे, लेकिन सरकार साय साय खत्म कर दिस तो सब। अब व्यापारी मन, पहली व्यापारी मन का कहय, ये कांग्रेस के सरकार तेन किसान मन के सरकार हे, गांव वाला मन के सरकार हे। आज व्यापारी मन ला समझ आथे, नहीं, ये सरकार तो हमरो सरकार रहिसे। आज व्यापार व्यवसाय सब चौपट, जीएसटी के मार सब झेलत हे, तब व्यापारी मन ला सुरता आथे, एकर ले बने पुराना सरकार रहिसे। बिजली के झटका मारत हे, तेन तो मारतेच। दू घांव, तीन घांव, ये 2 साल नहीं पूरे, तीन घांव ओकर भाव बढ़ गे अउ बिजली बिल आधा योजना तेन समाप्त होय हे। पहली जब भेंट मुलाकात काम में जान तो कहन बिजली बिल हाफ करेन, तो हमन ला कहीं लाभ नहीं मिलत हे। अब समझ आथे बिजली बिल के हाफ योजना के लाभ कतका रहिसे। अब बिजली बिल हे दू गुना, तीन गुना जब आथे, तब किसान ला समझ आथे। चार गुना आथे पारी। हैं? अरे, ए साल झालर बेचइया मन बेच नहीं सकत हे, काबर कि झालर लगाही त बिजली के बिल आही। लाइट वाला झालर, वो बहुते कम मन लगा पाए। तो बिजली के मार अलग, स्वामी आत्मानंद स्कूल के दुर्गति, पढ़ाई, अब ओकरो फीस लागत हे। धान बेचइया मन के अभी एग्रो स्टैक में रजिस्ट्रेशन कहूँ नहीं होय, जेमे खासकर कोतवाली जमीन हे, काबिल कास्ट के हे, कि तोर कोटवारी भूमि हे या डुबान के जमीन हे, सरकार यदि नीलामी करत हे या फिर कोई ट्रस्ट के भूमि हे, ओमे यदि धान के फसल ले तो ओकर धान नहीं खरीदना। रजिस्ट्रेशन के बाद जब किसान जब धान बेचे ल जाही ना, तब समझ आही कि कतका झन के कट गे। अउ अभी तो राशन वाला फिर अउ मारही झटका जोर से, साय साय। 2.5 एकड़ से ऊपर वाला का सबके राशन। मतलब हमर सरकार रहिस तो हमन का कहन, कोनो गरीब आदमी नहीं छूटना चाहिए, सबके बिजली बिल हाफ होना चाहिए। ते कथे सब ला दो, राशन सब ला मिलना चाहिए, कोनो गरीब आदमी मत छूटे, तो सब ला राशन दे। अब फिर वो तमाशा शुरू होथे। ऋण माफी करना तो सबके करो, ताकि कोनो गरीब किसान मत छूटे। हमर उद्देश्य ये रहिसे। लेकिन अब स्थिति ये हे कि अब जेकर पहुंच हे, तेने कर पाही, अउ जेकर पहुंच नहीं हे, तेकर नाम कट जाही। न वो धान बेच पाए, न राशन कर पाए, न बिजली के लाभ ले पाए। तो स्थिति बहुत भयावह होने वाला हे। अउ अभी जीएसटी में रोज होर्डिंग देख ले, ये में 10,000 के छूट, ये में 20,000 के छूट। कल मोर लड़की बतात रहिसे कि ये छूट हे तेन ह, ये केवल धोखा हे। जेन कहूँ लुगरा 2000 के ऊपर के लीस, तो जीएसटी फिर अतका लगही, तो 2000 के जगह 4000 दे ल लगही। ये टुरा मन ह जींस पहिने हे ना, है ना? अउ वो कहूँ 2000 के ऊपर के जींस होइस, 2000 के नीचे तक के छूट, अउ 2000 के ऊपर वाला होइस त लूट। तो इहू जेन जीएसटी छूट का पहली तो बढ़ाइस, अब कहा छूट देन, तो बढ़ाएच काबर हस रे भैया? 8 साल ले कोन लूटे ल किहिस तोला? राहुल गांधी कहात रहिस तब तो समझ नहीं आत रहिसे। राहुल गांधी ल दूसरा दिन समझ आ गे, लेकिन मोदी ल समझे में 8 साल लग गे। हैं? रायपुरे वाला मन समझ जा दाई। हाँ, तो स्थिति बहुत विपरीत परिस्थिति हे, लेकिन भगवान कृष्ण जेन हमन ला रास्ता बताए हे, हमन समूह में रहन, जतका गोप ग्वाल हे तेन एक साथ इकट्ठा हो गे अउ पर्वत ल उठाना कठिन काम हे, तेला करके बता दिस। तो समूह में ताकत हे, वो ताकत ल भगवान कृष्ण बताए हे, उही ताकत ल हमन ल एक साथ होके हमन ल लड़ाई लड़े लगही। किसान बर, जवान बर, महिला मन बर, लइका मन बर, सियान मन बर, सब बर, व्यापारी बर, सब व्यापारी मन भले साथ मत दे, लेकिन लड़े ल त लागही बपरा गरीब मन बर। बहुत तकलीफ, हम बोल नहीं सकत हे, आवत तक नहीं डर के मारे हे, हमन तो साथ नहीं देन, कैसे करन? लेकिन तकलीफ बहुत हे, है ना, बहुत लूट मचे हे, लेकिन हमन ला सब मिलजुल के लड़ना हे। भले ये तिहार जेन हे तेन अमावस्या के मनाथन, अमावस्या घोर अंधियार रहिथे, वो समय एक दीपक जलाथन, तो अंधियार ला एक दीपक ह ओकर से लड़ लेथे। तो समझ लो, अतके झन भर के हम ठान लन और लड़े के तय कर लन, तो फिर कोई भी जे लक्ष्य हे, तेन असाध्य नहीं हे। वो लक्ष्य ल प्राप्त भी करबो। और छत्तीसगढ़ ल जेन, जैसे 5 साल हमन सेवा करेन और खूब तरक्की में ले गेन और छत्तीसगढ़ के नाम पूरा देश और दुनिया में फैलाए के काम करेन, आज छत्तीसगढ़ के नाम लेवइया कोनो नहीं हे। अपराध गढ़ बन गे, कोई सुरक्षित नहीं हे, नशा के गढ़ बन गे। और रोज चाकूबाजी चलत हे रायपुर शहर में, कहा चाहे कोनो कर कहा, हैं, गाय गरवा मरत हे। आज हमन गाय ल लोंदी खवाएन, खिचड़ी खवाएन, ओकर सेवा करेन, लेकिन गाय के जतन हमन करत रहेन गौठान बना के, है ना, गोबर खरीदे के व्यवस्था करत रहेन। पूरा दुनिया में कोई देश नहीं, कोई प्रदेश नहीं जिहां गोबर खरीदे जाथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ में कांग्रेस के सरकार गोबर तक ला खरीदत रहिस हे, ताकि गरीब से गरीब आदमी जेन कुछ नहीं कर सके, गोबर भी बीन लिही तो ओकरो कर पैसा रही, चरौटा बीजा ल बीन लिही तेकरो कर पैसा रही। तो हर आदमी कर पैसा रहय, और जब सब आदमी कर पैसा रहिस हे तो व्यापार व्यवसाय, चाहे गांव के दुकान हो, चाहे शहर के मॉल हो, सब जगह बिक्री बट्टा होत रहिस हे और सब घर संपन्नता रहिस हे, है ना। अब तो राइस मिल में बेचे के नौबत आ गे, खरीदइया नहीं हे, नहीं तो हमर यहाँ कतका एके साल में 500-500 राइस मिल खुलत रहिस हे, अब कोनो खरीदइया नहीं हे। अब स्थिति ये हे कि अगले समय आत हे 15 नवंबर के धान, पिछले साल के धान के निपटारा नहीं होए, तो अगले साल के कैसे, ये साल के कैसे होही, तेन सोचनीय विषय हे। तो बहुत विपरीत परिस्थिति में हम सब ये तिहार में इकट्ठा होएन, लेकिन एकर मुकाबला हमला सब ला मिल के करना हे। फिलहाल इस खबर में बस इतना ही। देश प्रदेश की खबरों से अपडेटेड रहने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और नए खबरों के नोटिफिकेशन के लिए बेल आइकॉन जरूर दबाएं। नमस्कार।